बहुत जल्दी मिलत हन भाई तुमन से। आज शिवम भाई। हाँ, हाँ। हाँ, हाँ, मेरे भाई, हाँ, हाँ। ठीक है, आबो। बिल्कुल आना है। हाँ, हाँ। चलो फिर मिलते हैं फिर अब। हाँ। बाय भाई, बाय। कॉल करूँ भाई। हाँ। संगवारी हो, जय जोहार, संगीता गोष्ठी ब्लॉग चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत है। संगवारी हो, कल जो रहिस हे विनोद भाई घर छट्ठी, और छट्ठी से आए के बाद संगवारी हो, हमन फिर कहाँ निकलत हन, कहाँ जात हन जी बता? तो संगवारी हो, संगवारी हो, हमन जावत हवन अभी भिलाई, है ना जी? भिलाई में है हमर भाई घर, घर पूजा, तो हमन ला वहाँ पहुँचना जरूरी है संगवारी हो, तो इसलिए हमन अभी निकलत हन भिलाई, है ना जी? तो बने रहो ब्लॉग में संगवारी हो, पहुँच के आप मन ला अपडेट देबो संगवारी हो। संगवारी हो, अब हमन पहुँचे हैं दुर्ग अभी डीपीएस चौक। पब्लिक स्कूल के पास पहुँचे हैं संगवारी हो। अब हमन पीबो गन्ना जूस। हाँ, बहुत प्यास लगत है संगवारी। चल जा दो, चलो बैठो। बोल, क्या बोल के भाई? हाँ, नया, हाँ, 2 गिलास। ये कराना जी। चला दे, ये करा दे। अरे, दे, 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 दे। तो संगवारी हो, हमन हा नारियल पानी पीना है का? नहीं पिया नारियल पानी? काबर? पीबे बेटा नारियल पानी? गन्ना जूस? गन्ना जूस पीना है? संगवारी हो, हमर गन्ना जूस आने वाला है, देखो तैयार होवत हे एकदम भाई, लावत हे। Blog, blog. मसाला डालिस नहीं भाई, मसाला डालिस नहीं। संगवारी हो। दादू। ठीक है। अरे। तो संगवारी हो, हमन पहुँच गए हन मोर बहिनी के घर, ये देख सकथो। चल बेटा अंदर। और मैं जाके संगवारी हो अपन बहिनी के घर, है के नहीं है? देख सकथो, ये हरे दादू। हाँ। चलो, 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 चलो। कहाँ है मम्मी रे? तो संगवारी हो, अंधेला है, मतलब अंदर में लाइट है, अभी चालू नहीं करे, बंद है। चला बेटा। संगवारी हो, देख सकते हो। दादू, कैसा लग रहा है रे? आज चढ़ के ट्रेन। दादू, कैसा लग रहा बता, बड़े पापा का घर? दादू। संगवारी हो, सीढ़ी मिल गई, नहीं तो सीढ़ी में चढ़ाते हैं। मतलब गिर जाएगा। दीदी है एक हफ्ता बाद आके। तो संगवारी हो, कैसे लगे आप मन ला हमर भाई के घर, कमेंट करके बताओ संगवारी हो। और कल जरा हमन आप मन ला होम टूर करवाबो, है नी जी? अरे हमर बहिनी हा आगे ब्यूटी पार्लर ले ना, लिपा पोती करवा के आगे। आ दादू भी गे रहे ना बेटा, बड़ी मम्मी लाए गे रहे ना रे। एमा के तो संगवारी हो, देख लो, अम्मा बाबूजी मन भी पधारत रही, है नी? हमन पहले से आ चुके रहे हैं। इधर अम्मा बाबूजी मन भी आवत। आओ, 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 आओ। आओ भाई, आओ। आओ, आओ, आओ। जय कर बेटा, जय। दादू, दादू, जय करो। ए दादू। संगवारी की तरफ देख लो, गौरवी के बेटा है। जय करत है। दादू, जय करो। ए दादू, दादू, जय करो। जय करो नानी का। हाँ, जय करो। आओ, नानू का, नानू का, नानू का, नानू का, नानू का रे। हाँ। अब मौसी का, मौसी का। हाँ। चलबो भाई। हाँ? अच्छा, रुकना, रुकना, रुकना जी। हाँ, ठीक। चल फिर से। हाँ, ठीक। तो संगवारी हो, कल के लिए देख सकथो, अम्मा मन ह सब्जी सुधारत हे। ए रे संगवारी हो, पालक की सब्जी। कल क्या है गुन्नू? कल मेरा बर्थडे। तो संगवारी हो, ये दादू कल बर्थडे भी है और गृह प्रवेश भी है संगवारी हो कल, मतलब घर पूजा है। तो ओकरे वजह से हमन संगवारी हो अपन बहिनी के घर आए ना जी, भिलाई में आए। एती बर देख सकथो, एती बर संगवारी हो खीरा, गाजर, वो खेकसी हरे ना, ये खेकसी हरे, लहसुन और नींबू, ये सलाद के लिए हरे। 1 केजी हुई है? 5 किलो कटहल है, 1 पाव धनिया। 1 पाव धनिया, अदरक और मिर्ची। बना डले हो अम्मा पापा मन ह। एती बर पालक मारत हे, एती आराम करत हे, मोला ऑर्डर देवत हे। इसने कोनो सोथे? बने रहो ब्लॉग में।